नासिरना खे अहम ख़बर ॾींदा हलूं त फैज़गंज में बरसाति मुतासिर ए सी ऑफ़िस जो घेराउ करे ऑफ़िस जा दरवाज़ा भञी अंदरि टिपी विया एसी खे माण्हुनि पारां कुटको ॾिनो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रफ़ी सूमरो मूजिबि फैज़गंज में बरसाति मुतासिर ए सी ऑफ़िस बंदि हुजणु ऐं राशन बंगलनि ते विराइण ते मछरिजी पिया मछरियल सवे माण्हुनि ए सी ऑफ़िस जूं भितियूं टिपी दरवाज़नि जा ताला टोड़े मछरल माण्हुनि एसी खे यरगमाल बणाए छॾियो बाद में एसी मुस्तक़ीम क़ कुरेशी ऐं संदसि अमिलो ऑफ़िस मां निकिरी विया एसी जे वञण खां पोइ एतिजाज कंदड़नि ऑफ़िस जे गोदाम में रखियल टेंट ऐं ॿियो सामान खणी रहिया आहिनि नाज़ना खे हिकु भेरो ॿीहर आगाह कंदा हलूं त फेज़गंज में बरसाति मुतासिरनि एसी ऑफ़िस जो घेराव करे ऑफ़िस जा दरवाज़ा भञी अंदरि टिपी विया एसी खे माण्हुनि पारां कुटको ॾिनो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रफ़ी सूमरो मूजिब फैज़गंज में बरसाति मुतासिर ए सी ऑफ़िस बंदि हुजणु ऐं राशन बंगलनि ते विराइण ते मछरिजी पिया मछरल सवे माण्हुनि ए सी ऑफ़िस जूं भितियूं टिपी दरवाज़नि जा ताला टोड़े छॾिया मछरल माण्हुनि एसी खे यरगमाल बणाए छॾियो बाद में एसी मुस्तक़ीम कुरेशी ऐं संदसि अमिलो ऑफ़िस मां निकिरी विया एसी जे वञण खां पोइ एतिजाज कंदड़नि ऑफ़िस जे गोदाम में रखियल टेंट ताईं ॿियो सामान खणी रहिया आहिनि